पीर जो ॻोठ भरिसां ॻोठ जिजल गुमरो में ॿोॾि ऐं बरसाति मुतासिरनि लाइ फ्री मेडिकल कैंप लॻाई वई, जिते 300 खां वधीक औरतुनि, मर्दनि ऐं मौसूम ॿारनि जो इलाजु कयो वियो, जॾहिं त गैस्ट्रो, मलेरिया, डायरिया ऐं चमड़ीअ जा केस सभ खां वधीक ज़ाहिर थिया। उन मौक़े ते ॻोठाणनि KTN न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो त कैंप लगी है वो है अल ख़िदमत वारनि जे तरफ़ां दवाऊं भी मुफ़्त मिलन थियूं ऐं सुठियूं दवाऊं हिते चमड़ीअ जी बीमारी आहे, साईं मलेरिया जी आहे, जेकॾहिं का भी अहिड़ी शइ आहे तो को वापसि खाली न वियो आहे, माना उनखे भी दवा मिली आहे। हिते 200-300 माना OPD थी आहे ऐं इन खां अॻु में अल ख़िदमत असां वटि ज़बरदस्त कमु कयो आहे। इहे राशन ॾिना अथई ऐं जेका तो खेमा ॾिना अथई ऐं तड़पाल ॾिना अथई। इन में असां तक़रीबन 4-5 ॻोठ कवर कया आहिनि। असांखे दवाऊं उहे मिलनि जेके स्टोर तो मिलंदियूं आहिनि, असांजी हर शइ ॾाढी सुठी ख़िदमत थिए थी। इतने कैंप भी लगी आहिनि, असांखे दवाऊं ववाऊं ॾियनि था। तकरीबन 1.5 मंथ हो गई है। हम रोज़ की बिना पर मुख्तलिफ़ शहरों में, मुख्तलिफ़ गोठों में, जहाँ जहाँ सैलाब है, जहाँ जहाँ लोगों को काफ़ी तकलीफ़ है, बुखार, मलेरिया, इस तरह काफ़ी मुश्किलात में फंसे हुए हैं, तो वहाँ हमें जैसी खबर मिलती है वहाँ हम पहुँचते हैं और फ्री मेडिकल कैंप लगाते हैं। और अल ख़िदमत की तरफ से हमें हर चीज़ की सहूलत मुहैया है। और या जंहिं ॻोठनि में टीमूं नथियूं वञी सघनि उन्हनि जाइ ते असां हिकु कैंपूं मेडिकल जेके फ्री दवाऊं वग़ैरह आहिनि उहे असां पहुचायूं था। कैमरामैन वसीम गुमरो सां गॾु आमिर जूनी जो KTN न्यूज़ पीर जो ॻोठ।